सावन के महीना खेले ला चोरिया, सावन के महीना खेले ला चोरिया, कोतरी कोतरी फंदाथे खावाथे ढोड़िया, कोतरी कोतरी फंदाथे खावाथे ढोड़िया। गरी फेंकेंव सट ले, फंदा मछरी फट ले, गरी फेंकेंव सट ले, फंदा मछरी छट ले। दाई रांधी अम्मट ले, तहन खाहूँ मेहा गप ले, खाहूँ मेहा गप ले। बोलो तारा रारा, बोलो तारा रारा। कैसे फंदत नहीं है। एक बार अउ। फु रे, फु, फु। जड़ी बूटी, जड़ी बूटी, केसर के खांदा, फु, अउ नी फंदबे ते, फु, फांदा, फु। अच्छा, कैसे नी फंदबे दरी के? हाँ। आजा, आजा, आजा। आजा। कैसे करते हमर तरिया में गरीब है? Oh no! Oh no, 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 no! हरामखोर, तोर। अउ, अउ खा। अरे, ए माँ। का मछली फंदा है? क्या? अबे तो पूछत का यार, बताबे का जी? क्यों? ओहो, अरे तो तोर बड़े भाई हो का जी, मोला बताबे का? अरे क्यों तो कहा थू? भगवान, त मैं पूछा थू का, नहीं बता सकत? अरे तो बता थू का जी, क्यों? क्यों, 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 क्यों? इसने मोर दिमाग खराब। बाबू बनू साले, तुम बाबू है, साले। हर रोज मार, बताओ साले बाबू। अबे यार भैया, क्यों मछली यार, क्यों मछली? ये दे, ये दे, देख, ये दे, ये दे, ये दे, क्यों मछली, क्यों? अरे तो उसने कहते का यार, क्यों मछली कही की? क्यों, क्यों, क्यों कहा था? मछली कहा तुम तक, क्यों कहा तुम तक? नाटक लगाते, ये देख, ये दे, देखे, क्यों मछली? ये दे। कहाँ जात भैया ते अभी अति जार का? भाई के यार छोटे, ए साल यार मैं खेती नहीं करूँ, धान नहीं बोऊँ। नहीं? वाह, काबर धान नहीं बोबे? अरे फायदा नहीं है यार, मैं इतना लकर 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 करबे साले, एको कनी फायदा नहीं है, कुछ मिले नहीं। हाँ, जे मिलथे ते दवाई बूटी में चले जाथे। हाँ, अरे ए साल मैं सोचे हूँ जानता, सुक्सी के खेती करूँ कही के। नहीं जानस ते भी? भैया, भैया, ले, ले, मोल बता, मोल बता। अरे एकदम सरल रे सुक्सी खेती करे। देख, पहली मस्त नहीं, एकदम कोतरी अउ डड़ई अउ रुदई, ये तीन प्रकार के मछली फंदाबे। हाँ, तहन ओला घर में लेगबे अउ मस्त पेरा में एकदम से मस्त भून देबे, करिया होत ले। ऐसे? हाँ, करिया होत ले भून देबे। ओकर बाद में 3 दिन ले ओला छानी में सुखाबे। सुखा दे। अउ छानी में सुखाई 3 दिन बाद, तहन ओला ना कोठना में लान के दबिया देबे। कोठना में दबिया के बाद ना मस्त ओला निकालबे 2 दिन बाद रे। हाँ। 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 2 दिन बाद मस्त निकालबे। तहन छीत देबो? अरे नहीं छीतना है, अभी रुकना यार, बताल बाँचे, अभी थोड़े छीत देबे। हाँ, ओकर बाद? हाँ, कोठना निकाले सुक्सी ला, ओकर बाद ओमे मस्त एकदम जीरा अम्मट के खट्टा डालबे एकदम। मुंह में पानी आ गया। तहन बो देबो? रह ना, अभी थोड़े बोबे यार, अभी ले कहीं। ओकर बाद ओला निकालबे अउ फिर सुखाबे। सुखा के बाद खेत ला मस्त एकदम गदबदा दे, एकदम लद्दी पोट होवत ले, एकदम लथपथ ले। हाँ, छीतबो तहन, छीतबो। अबे, अभी थोड़े जगाबे, रह ना बाँचे अभी। नियमे बाँचे होते, जगाबो, जगाबो कहता। अरे यार, तो कति जार के छीतबो, बता ना भाई। हाँ, ओकर बाद ओला ला मस्त निकाले के बाद बोरी में भरबे, अउ मस्त गोदियारी मन ला बलाबे। अच्छा। हाँ, गोदियारी मन ला बला के बाद मस्त से मुड़ी मुड़ी ला, मुड़ी मुड़ी ला, मुड़ी मुड़ी ला, मुड़ी मुड़ी ला कोचके ल कबे। हाँ। ओकर बाद ना एकदम यूरिया खत्तू, गोबर खत्तू, राखड़ खत्तू, सब ला मिला के अब दे दबा दब, दे दबा दब, दे दबा दब देबे। तब देख एक महीना में कैसे साली सुक्सी, सुक्सी, सुक्सी फरी। एक पेड़ में साले 100 ठन सुक्सी नहीं परी तब कबे। थकता दे हाँ। 100 ठन फरी। फांदा धर के आ रे। सही में। एकदम। सब झन ला बताहूँ मैं। ए भैया, सुन तो गा। हाँ, हाँ भैया। ए महामाई फरसिया जाए के रास्ता कोन डहर हे? हाँ, महामाई? हाँ, हाँ। हाँ, मंदिर वाला? हाँ, मंदिर वाला, मंदिर वाला। हाँ, हाँ, मैं बता। वाह, भैया, तो का पता, नहीं जाकर रास्ता हो तो काबर गलत बतात हस? अरे चुप ना रे। सुना तो ना, टाइम पास होही। हाँ, टाइम पास। मजा लेबो। हाँ, मजा लेबो, देखा तो टाइम पास होही हमार। ते चुप रह। हाँ, महामाई का भैया? हाँ भैया। हाँ, मैं बतात हूँ। महामाई जाना हे का भैया? हाँ, महामाई जाना हे। मंदिर वाला? हाँ, मंदिर वाला। बता, देखत हे। हाँ, हाँ। ए दे, रास्ता देखत हस? हाँ, ये वाला। ठक भैया, ठक, ठक, अच्छा, ठक। मजा आथे। सीधा जाबे। हाँ, सीधा। ओकर बाद डेढ़ी मुड़ जाबे। डेढ़ी मुड़ जाऊँ? हाँ। हाँ, हाँ। डेढ़ी मुड़े के बाद पाँच कदम आगू डहन जाबे। आगू डहन। हाँ। हाँ, हाँ। ओकर बाद खातो हाथ डहन मुड़ जाबे। खातो हाथ डहन। एकदम सट ले। सट ले। हाँ। हाँ, हाँ। ओकर बाद फेर एक सीधा जाबे। हाँ, सीधा जाहूँ। अउ वो बड़े जान डोली देखत हस, हाथ दी। हाँ, हाँ, वही तो, वही तो, बड़े वाला। आधा एकड़ वाला? हाँ, हाँ। हाँ। हाँ, उहाँ एकदम खुसर जाबे। हाँ, खुसर जाहूँ। हाँ, खुसरे के बाद पूरा धान ला अइसे टलिया देबे। अइसे टलिया दूँ। का हे, हमन कल दवाई छींचना हे ना। हाँ। हाँ। ओकर बाद ना, हाँ, हाँ। सब टलियाबे। हाँ, टलियाहूँ। फेर वापस निकलबे। वापस निकल। अउ पूरा खेत के मेड़े मेड़, मेड़े मेड़ घूमबे अइसे दू घांव। हाँ, मेड़े मेड़, मेड़े। हाँ। हाँ, हाँ। अउ जतना टोंड़का होही ना, हाँ, टोंड़का। सब ला मूंद देबे माटी धर के। अइसे? हाँ। अउ निकले, हाँ, हाँ। अउ निकल के फेर इकना आबे। हाँ, इकरा फेर आहूँ। हाँ। हाँ, हाँ। ओकर बाद इहाँ ले सीधा जाबे, वो गाँव दिखत हे हमर। हाँ, ओदे वाला गाँव में। हाँ, उहाँ जाबे। हाँ, हाँ, हाँ। उहाँ जाके मस्त हाथ गोड़ ला धो लेबे। हाथ गोड़ ला धो लूँ। ओकर बाद साइकिल धरबे। हाँ, हाँ। सीधा अइसे रोड, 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 रोड फरसिया जाबे। सीधा रोड, रोड जाहूँ। एकर बर जा। अबे त अतिक बेले का मोला पकात रहे तोर। तैसे, तैसे, तैसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस? अगर अच्छा लगिस होही तो मोर चैनल महू छत्तीसगढ़ी ला सब्सक्राइब करो और हमर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, ज्यादा से ज्यादा लाइक करो और हाँ, कमेंट बॉक्स में लिख के बताओ कि वीडियो कइसे रहिस हे। आप मन बिल्कुल कमेंट करके बताओ ताकि हमन जान सकन कि हमर वीडियो वास्तविक में आप मन ला कइसे लगत हे। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। मिलथन अगले वीडियो में।